नाजरीन आदाब जराई खबर तो मनीबा प्रोग्राम हेस तुंदिस खदमत मस हाजिर नाजरीन मे सनत सानी कशीर हिंस अहम तो बड़ बार सनत या सत लच बदन लुकन हुंद रोजगार बिल वास्त या बिला वास्त वाबस्त छु आत सिलसिलस मज आव हाल महकमे हॉर्टिकल्चर प्लानिंग एंड मार्केटिंग के तरफ जिले बड़गाम के चार इलाकस मज बाग वालन बापत पोस्ट हार्वेस्टिंग मैनेजमेंट मौजूद तहत एक जानकारी प्रोग्राम इनकाद कर यमन माहिरों कुलो पे मेव वाल पत् सही ग्रेडिंग पैकिंग तो स्टोरेज करनस अलाव बाग वालन बापत सरकार के तरफ थवन आमचन मुख्तलिफ स्कीमन मुतलिक तो जानकारी फराहम कर आई मजीद जरा खबर किस टीम सतान क्या वो अत जानकारी प्रोग्राम मुतलिक एरिया मार्केटिंग ऑफिसर महकमे हॉर्टिकल्चर प्लानिंग एंड मार्केटिंग बड़गामन बोलो पोजो आज ये चार शरीफ टाउन हालस मज अवेयरनेस कैंप ये ऑर्गेनाइज कोर्मुत अत सत लाइन डिपार्टमेंट बाकी अफसर साहबान तमो जन पे मुख्तलिफ स्कीम मुतलिक जानकारी आम लुकन दिस तो बेस ये चूंकि अस आज ये टारगेट आमु थाम ओ डी ओ पी यस मे डेरी प्रोडक्ट्स पे तो अत मुतलिक दी मुख्तलिफ जानकारी मन सारे लुकन जन ये गाम गोठो पे आम और बाकी लाइन डिपार्टमेंट्स एक्सपोर्ट्स तथ मे हॉर्टिकल्चर एनिमल हस्बेंड्री के वी की स्कॉस्टिक नफर तमो प्रे एंड पोस्ट हार्वेस्ट टेक्निक मुतलिक लुकन जानकारी अस्वान वर्स मे दि लटिमन सी सेमिनार कर मौक इनशाला मार्च अप्रैल मेस मे मा यी ब्या यह अवेयरनेस कैंप ये मुनद कर नाजरीन जानकारी प्रोग्राम मुनद कर सोता फायदे बाग वाल वा जरा खबर किस टीम सतान क्या वो अत मुतलिक कैंसो बाग वाल वो पोजो आज अवेयरनेस कैंप आमुत अमल मन कर्मुत हॉर्टिकल्चर प्लानिंग मार्केटिंग डिपार्टमेंट के तरफ यथ मज हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट के वी के पे आमित तो एनिमल हस्बेंड्री एग्रीकल्चर वगैरह लुकन दिवान ग्रोवरन जानकारी कि कम कम स्कीम तुम कित पकू ब्रो दवा ववा कित छकू तो इंद शुक्रिया अदा करा कि ये अवेयरनेस कैंप गसन बार बार कैंप गई लग भग पंदा रेत गोर ऑन ग्राउंड गो दट आम जमींदार आम ट्रेडर तम मुस्तफीद योर आमुत एग्रीकल्चर यूनिवर्सिटी हिंद तरफ तमो दिन पोर असल पे इलाबरेट इन निश क्या क्या इन निश कम कम कस्म प्रोडक्ट तो लुकन कम कम जरूरत बेरोजगारी ये बेरोजगारी खत्म गेकन पुन रोजगार पान कम नाजरीन ज़रात सत वस्त मुख्तलिफ शोबन में रोजगार कमान बापत काफ़ी वसील मौजूद तो अत सिलसिल में वन शोबन में मर्दन अलावा मस्तूरात घरेलू काम कार सन यूनिट कम कर रोजगार हासिल करान अमि हवाल आव हाल महकमे फिशरीज के तरफ पांदश इलाक किस ट्रेनिंग कम डिमॉन्स्ट्रेशन सेंटरस मज फिश फार्मिंग सत वस्त माजन बेन बापत फूड सिक्योरिटी फार वूमेन फिश फार्मर्स प्रोग्राम तहत अक दुख ट्रेनिंग प्रोग्राम मुनद कर यमन साइनसी तौर तरीक पे गाड़ पालन मुतलिक तरबियत फराहम कर आय ताकि बेहतर तो भरपूर पैदावार हासिल कर इंज आमदनी मज हुर मजीद जरा खबर किस टीम सतान क्या वो अत ट्रेनिंग प्रोग्राम मुतलिक चीफ प्रोजेक्टो ऑफिसर महकमे फिशरीजन वोल पोजो तो प्रोग्राम आत्मा स्कीम एग्रीकल्चर रिलेटेड स्कीम तहत तहत प्रोग्राम ट्रेनिंग प्रोग्राम कर वन डे ट्रेनिंग प्रोग्राम अमुक टाइटल सिक्योरिटी फार वुमेन अत मैं फीमेल फिश फार्मर्स तम डिफरेंट मुख्तलिफ जिलन मे अमित योर तृह फार्मर्स हमो ये पार्टिसपेट कर अजक प्रोग्राम मज़ अत मे अवेयरनेस दिन इन कि स्कीम चलान फिशरीज डिपार्टमेंट खास कर लेटेस्ट स्कीम आई प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अत मे वास्ट स्कीम बेनिफिशर खुद और तम अवेयरनेस इन दिन खुद तम तथा यूनिट कास्ट क्या तथा क्या क्या फायदे अत मे तुम्हें खुद नंबर जो लेटेस्ट टेक्निकल नो हाउ लेटेस्ट टेक्नोलॉजी से तम शेयर कर फार्मर्स ताकि इंद ऑलरेडी सेक्टर अडॉप्ट कर तथ मे मिले इन बेहन ग्लैश बेहन गेहन तरक्की अत सत प्रोविजन इन सीड मनी हूँ यह सीड मनी इन डी पी डी थ्रू ट्रांसफर ताकि इन ऑलरेडी इन निश गाड़ तथा अन बेहन ब्योल तथा कर बेहन एड तुम पे फार्मन तम सत आमदनी ऑलरेडी गए डबल सोन मुदा मकसद ये कि लेटेस्ट टेक्नोलॉजी तम वा निश ताकि इन फायदे जो सेक्टर यह गेहन फ्लरिश यह गेहन कामयाब
ناظرین ام ٹریننگ پروگرام منعقد کرنے سیت کوتا فائدہ چھ ات صنعت سیت وابست لوکن واتان زرعی خبر کس ٹیمس سیت کت کران کیا ون ات متعلق ٹریننگ پراون واجنے اکہ فش فارم یونٹ ہولڈرن ولو بوزو اس حض مواز فشز والے فشز ڈپارٹمنٹن دس دعوت اس وت یوت ام خطر کہ اس میل ات ایکسپیرینس یتن کت کچھ کیا کران یہ کت کچھ یہ بناون اس اس تراؤٹ فارم چلان ام سیت میل اس یتن ایکسپیرینس یہ پلوامہ پہ وات مت سری نگر پہ وات مت ڈسٹرکو پہ وات مت پانڈ یپر وتن وس کت کچھ پکنان یہ سیڈ کت کچھ تراؤن یہ فیڈ کت کچھ تراؤن کت کت کیا کران تو اس ہوک یہ بالکل دک روشنی ات متعلق 2010 مز اس کارپ نمت یموی اس دتمت انہوں نے اس ٹائم پہ سکیم دیتی تھی کہ دوپک تھی پکنائی ماشاء اللہ شکر خدا کن کہ ٹھیک چلو یمو پروگرام سر زیادہ اویرنیس گسان کہ مطلب اس کت پٹھ کرو زیادہ زیادہ پیداوار کت پٹھ بڑھاؤ ام سس انکم سورسز کت پٹھ ینن ام سس چھس یم باقی زن ان ایمپلائمنٹ چھ یم یوتھ چھ چاہے غرس من یمن زمین چھ ام خاطر یم ہیکن یہ کرتن تم خاطر چھ ام خاطر یہ آئیڈیا اخ ملان اخ کانسیپٹ اخ ملان کہ تم تہ ہیکن کرتن ناظرین پیش اس کے موسم کے حوالے مختلف فصلن باپت مہر زان کری یت موقع پہ گھر رود یا شین پین کس صورت مز تمام لاگن آمت ربی فصل دن خان مز نال دت آب نکاسی خاطر کا انتظام کر تاکہ آب گھنے وہ فصل دن خان مز جمع ونہ آمت سبزی ڈورن مز تو گھر آب نکاسی خاص خیال تھو وقت بروٹ مختلف قسم خریب سبزی نہال تیار کرنے خاطر گھر ونکس پالی ہاؤسن مز زمین تیار کرت بیل وون شروع کرنے میو باغن مز تو گھر یت موقع پہ رود یا شین پین کس صورت مز نال دت آب نکاسی خاطر کا انتظام کر تاکہ آب گھنے باغن مز جمع زمین خشک آنے کس صورت مز گھر نئی باغ لاگن خاطر ماہرین مشورہ مطابق کل رون باپ زمین خاک تیار کر ناظرین نبرم مختلف منڈین مز کمن باون تک ٹونٹ میو کن ولو تراو اخ نظر دلی منڈی مز آئے ٹونٹ ایک درجہ ول کاہ شیت پہ 1500 روپیہ درجہ دوم 700 پہ 900 روپیہ درجہ سوم 400 پہ 500 روپیہ فی پیٹ ممبئی منڈی مز آئے ٹونٹ ایک درجہ ول 1200 پہ 1400 روپیہ درجہ دوم 800 پہ 1050 روپیہ درجہ سوم 750 پہ 950 روپیہ فی پیٹ تو بنگلور منڈی مز آئے ٹونٹ ایک درجہ ول 1150 پہ 1450 روپیہ درجہ دوم 1000 پہ 1050 روپیہ تو درجہ سوم 800 پہ 950 روپیہ فی پیٹ حساب کن ناظرین پریم پور منڈی مز کمن باون تک آئے مختلف سبزی کن ولو تراو اخ نظر اولو وزل 10-14 روپیہ فی کلو گنڈناس 35-48 روپیہ فی کلو ٹماٹر 24-70 روپیہ فی کلو سبز بین 35-80 روپیہ فی کلو مٹر 35-70 روپیہ فی کلو فل گوبی 10-12 روپیہ فی کلو الا 18-20 روپیہ فی کلو گازر 14-14 روپیہ فی کلو ادرک 35-35 روپیہ فی کلو روہن 70-60 روپیہ فی کلو لیم 70-75 روپیہ فی کلو مجھ 8-10 روپیہ فی کلو گوگج 10-13 روپیہ فی کلو تو وانگن 18-20 روپیہ فی کلو سب آئس کن ناظرین پریم پور منڈی مز کیا رود آز مختلف میون باو ولو زانو کیلہ 10 درجن 500-550 روپیہ دش سبز 10 کلو 650-750 روپیہ دش کرین 10 کلو 900-950 روپیہ کیوی 30 دانہ 400-450 روپیہ پائن ایپل راجا 10 دانہ 400-450 روپیہ پپیا 14 کلو 500-550 روپیہ سنگتر 1 ہتھ 48 دانہ 1500-1800 روپیہ تو دان 1 ہتھ 14 روپیہ 10 کلو حساب آئس کن ناظرین ات سوز کے پروگرام واقع دی اجازت خدائس حوالہ